नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे चंबड़ में खबर ॾींदा हलूं त चोपाई माल जे वापारिन खां थियल फुर जा जवाबदार चंबड़ पुलिस ھٿان गिरफ्तार। वापारी खां फुर कयल रोक रक़म, हथियार ऐं 2 मोटरसाइकिल बरामद। चंबड़ थाणे ते डीएसपी चंबड़ मीर लियाकत अली टालपुर, एसएचओ चंबड़ इम्तियाज अली डोमकी जी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त चोपाई माल जा वापारी मोहम्मद मूसा उर्फ पपन ऐं बख्शो खासकेली संदसि मोटरसाइकिल ते ॻोठ वञी रहिया हुआ त मीरा कोरी लिंक रोड ते हथियार बंदन हथियारनि जे ज़ोर ते 2 लाख रुपया रोक रक़म फुर करे जवाबदार फरार थी रहा हुआ। त अहिड़ी इतला ते एसएचओ चंबड़ इम्तियाज अली संजर चांग रोड ते लिंक रोड बख्शो हाजियाणो वट नाकाबंदी करे 3 जवाबदार आसिफ अली पुट नबी बख्श लिगारी, जवाबदार मोहम्मद अरशद पुट मोहम्मद शौकत कुरैशी, जवाबदार शादमान पुट गुल बहार कपरी खे सगो सौदो गिरफ्तार करे वरितो। जॾहिं त चौथों जवाबदार अरशद पुट मोहम्मद असलम आरई फरार थियण में कामयाब थी वियो। जॾहिं त पुलिस गिरफ्तार कयल जवाबदारनि खां फुर कयल 2 लाख रुपया रोक रक़म, 2 मोटरसाइकिलूं, 2 टीटी पिस्टल, 13 गोलियूं बरामद करे जवाबदारनि मथा चंबड़ थाणे ते वापारी मोहम्मद मूसा उर्फ पपन खासकेली जी फरियाद ते चंबड़ थाणे ते केस दाख़िल कयो वियो। पुलिस मूजिब चौथों फरार थी वियल जवाबदार जी ॻोल्हा जारी है। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।